सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कर्नाटक में लोग जय बजरंग बली के बोल के बट्टन दबतन और कांग्रेस के देतन सजाए। भाजपा कहलक हे कि कांग्रेस के कर्नाटक में घोषणा पत्र पीएफआई के घोषणा पत्र हेया। बिहार के जाति आधारित गणना पर हाईकोर्ट आज देतक अंतरिम आदेश। उत्तर प्रदेश के 37 जिला में नगर निकाय के पहिलका चरण के चुनाव आज हो रहा है। मुख्यमंत्री योगी 7 बजे गोरखपुर के एगो मतदान केंद्र पर जाके अपन मत के कैलन प्रयोग। दूसरका चरण के मतदान 11 मई के होए, तब मतगणना 13 मई के करावल जाए। पटना से रांची वंदे भारत एक्सप्रेस सप्ताह में 6 दिन चलावल जाए आउ 5 स्टेशन पर एकर ठहराव होए। बिहार में पंचायत उपचुनाव लेल 3,522 पद पर शुरू हो गेल नामांकन। जंतर मंतर पर पुलिस आउ पहलवान सभे के बीच धक्का मुक्की होयल। प्रदर्शनकारी पहलवान प्रशासन के खिलाफ लगौलन नारा। छपरा के भभौली गांव में जयमाला होयल बड़ बहिन से, बाकी दुल्हा के बिया होयल छोट बहिन से। सीतामढ़ी में ट्रक ऑटो के मारल ऐसन टक्कर कि 6 आदमी के हो गेल मौत। भीड़ आयल और ट्रक में लगा देलक आग। रूस कैलक दावा कि पुतिन के जान लेवे लेल यूक्रेन कैलक क्रीमिया पर ड्रोन से हमला। यूक्रेन के खेस रॉन पर रूस कैलक है ताबड़तोड़ हमला, जकरा में कैकन आदमी के जान चल गेलक। म्यांमार में 2100 से बेसी राजनीतिक कैदी के रिहा कैल गेल। सर्बिया के राजधानी बेलग्राड के एगो स्कूल में 14 साल के लड़का गोलीबारी कैलक, जकरा में 8 गो लड़कन समेत 9 आदमी के मौत हो गेलक। 12 चट्टी के तिलेटांड इलाका से 2529 किलो डोडा पुलिस कैलक बरामद। गुरुआ के रघुनाथ खाप पंचायत से सरपंच पद लेल नामांकन कैलन विनोद कुमार। गया नगर निगम में 3 करोड़ के लागत से 333 नाला के सफाई कैल जाए। 14 मई के बथानी में कैल जाए रामविलास पासवान के मूर्ति के अनावरण। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में बारिश के चलते चेन्नई और लखनऊ के मैच जहां ड्रॉ हो गए, वहां मुंबई इंडियंस पंजाब किंग्स के हरा दिलक। जंतर मंतर पर विरोध करई पहलवान से भेंट कैलन उड़ान परी पीटी उषा। चेल्सी के हरा के प्रीमियर लीग में शीर्ष पर पहुंच गेलक आर्सेनल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।